नमस्कार, जय जोहार। संगवारी हो, रोटी, कपड़ा, मकान, ये तीन मूलभूत आवश्यकता होथे कोई भी इंसान के, जेमा कि रोटी अउ कपड़ा ला तो आदमी खरीद सकथे काबर कि सस्ता है, लेकिन मकान, जमीन ला थोड़ा सा समय लगथे, काबर कि हर आदमी के ना बहुत तरह तरह के सोच रथे अपन घर ला लेके, अपन जमीन ला लेके। लेकिन मैं आप मन ला बताना चाहूँ कि अगर आप छत्तीसगढ़ में अभी मकान या फिर जमीन खरीदना चाहत हो तो सावधान हो जाओ। जी हाँ, ये खबर ओकर मन बर भी है जोन ह सोचत हे कि मैं जमीन लूँ, और ओकर मन बर भी है जेन ह अवैया में प्लानिंग भी करत हे कि मैं जमीन ले सकत हूँ करके। काबर कि हमर छत्तीसगढ़ सरकार ह अब नया गाइडलाइन ला चुके हे, यानी कि रजिस्ट्री खर्चा में अब 3 गुना से 4 गुना बढ़ गया हवे, कहीं कहीं तो 10-15 गुना भी बढ़ गया हवे। यहाँ रजिस्ट्री कॉस्ट आप मन के 30,000, 50,000 रुपया लगत रहिसे 1,200 स्क्वायर फीट के, वहाँ अब आप मन ल लगही 1.5 लाख से 2 लाख रुपया। जी हाँ, तो सोचो, जतका के आदमी के जमीन के वैल्यू रहिस होही, ओकर ले ज्यादा आप मन के रजिस्ट्री कॉस्ट लगही। जहाँ तक मोले एक मित्र बतात रहिसे, भिलाई के मामला है, जामुल क्षेत्र के, वहाँ 275 रुपया में जमीन के वैल्यू रहिसे, वो ह 2,000-2,200 कुछ ले रहिसे, यानी कि 4 से 5 लाख के जमीन के वैल्यू रहिसे। लेकिन सोचो, वहाँ 1,800 रुपया नया गाइडलाइन है सरकार के, यानी कि रजिस्ट्री के। सोचो, मतलब जो प्लॉट है ओकर ले ज्यादा ओकर रजिस्ट्री देना है ओला पैसा, यानी कि सरकार ला। तो मुझे समझ नहीं आया कि सरकार ऐसन काबर करत है आम आदमी ऊपर, काबर कि छोटे छोटे जो प्लॉट लेना है तेन आम आदमी ही ले सकथे। सबसे ज्यादा प्लॉटिंग लेथे आम आदमी ह, काबर कि आम आदमी ला जरूरत रहिथे। बड़े बड़े आदमी का है, कुछ भी कर लिही, कहीं भी ले लिही, फर्क नहीं पड़े, लेकिन आम आदमी एकर से बहुत ज्यादा परेशान होवइया है। मैं बता देता हूँ कि सरकार ला ऐसा नहीं करना रहिस। सरकार ह जमीन ऊपर बहुत सारा नियम लिसे, छोटा प्लॉटिंग ला बंद करिसे, ओकर बाद 2,200 वाला नियम लिसे कि 2,200 स्क्वायर फीट यानी कि 5 डिसमिल आप लेना है, वो भी बहुत ज्यादा बड़े है, काबर कि एक आम आदमी है नहीं ले सके ओतका कन। 1,000 स्क्वायर फीट, 800 स्क्वायर फीट, 1,200 स्क्वायर फीट लेथे एक आम आदमी है, जो बेचारा रोज ट्रक चलाथे, जो मजदूरी करत हे, जो कहीं कंपनी में जॉब करत हे, ओमन ह। लेकिन सरकार ये जो नियम लाके ना बहुत बड़े आम आदमी ल परेशान करे के ये नियम हरे। एला मैं चाहत हूँ कि ये नहीं होना चाहिए, ये बहुत ज्यादा बढ़ गए है। सरकार सिर्फ अपने फायदा ला देखत हे, आम आदमी के फायदा ला कहीं भी नहीं देखत हे। एमे कहीं भी आम आदमी के कोई भी फायदा नहीं है। आप ला का लगथे एमे, आप भी कमेंट करके जरूर बताओ। और मैं तो चाहता हूँ भैया कि आप मन आओ, सरकार ला पूछो ये सवाल ला कि आखिर काबर करिस हे।